अइसे लागथे साले किंग कॉन्ग तोर फैमिली मेंबर हरे। दियो ला दे, दियो ला दे, का घंटा के दियो लाऊं? मूवी देखे जाहूं, मूवी देखे जाहूं बोलथस। अबे साले ते मूवी देखे जाबे ना, तो तोर थोथना ल देख के पूरा मूवी फ्लॉप हो जाही बे। साले चैन से नहाए धोए तक नहीं दे। जा साले निकल जा मोर घर से। हाँ? जा। अबे जिंदगी नरक बना के रखे, रोज रोज लड़ाई झगड़ा। निकल साले बाहर बे, का दे तोर बाप हा? ए, शादी के पहले तो बड़ बोलत रहे, चूड़ी लेहां, सैंडल लेहां, डियो लाहां, अब का होगे? तोर बर का डियो लाऊं बे? साले अपन थोथना ला देखे हस, पूरा जीव जंतु के मुंह हे तोर। अइसे लागथे साले किंग कॉन्ग तोर फैमिली मेंबर हरे। दियो ला दे, दियो ला दे, का घंटा के दियो लाऊं? मूवी देखे जाहूं, मूवी देखे जाहूं बोलथस। अबे साले ते मूवी देखे जाबे ना, तो तोर थोथना ल देख के पूरा मूवी फ्लॉप हो जाही बे। बात करथस साले नहीं तो। आगू तो कांटा गड़ जाता, प्यार से निकालस, अब का होगे? मारहूं थोथना ल, थोथना पचक जाही तोर। रोज के रोज लड़ाई झगड़ा। बाप, निकल साले तोर बाप के घर जा। तोर मोर बीच में बाप कहाँ से आगे बे? वही तो पहली जंतु हे, अगर वो नहीं आय रहते, त ते नहीं आय रहते। दिमाग खराब करके रखे हे। होगे, पहले मोर बाप ला बहुत अच्छा कहत रहे ना। अब तोर बाप बहुत चेंज होगे बे, ओकर बात मत कर। का चेंज होगे, का चेंज होगे? अभी एक तो चप्पल ला के दे रहिस बे, ओहू मंदिर ले चोरा के। वो तोर दोष हरे। अच्छा, चोरी वो करे, दोष मोर रहे। हाँ। हाँ, साले बाप बेटी सेम हा तुमन। तोर बाप बोले रहिस बरात लेके आबे, सब ले मटन खवाहूं मटन। यही भोरा में सब संगवारी मन ला बोले हूं, चले भाई रे मोर बरात चले रे, बरात चले रे, बरात चले रे करके। दे तो रहिस ता। अच्छा, 2 किलो मटन में तीन बोरी आलू डाले रहिस हे। देखेन त साला दोना फूल फूल, लेकिन ओमे हाथ डाल के देखेन त आलू, आलू, आलू। मटन तो मिक्स रहिस ना। का घंटा के मटन मिक्स रहिस हे? सिर्फ खुशबू बस आत रहिस बे। मटन खाबो, मटन खाबो कहत रहे। तुंहर घर के दाल, साले 1.5 किलो दाल में डेढ़ ड्रम पानी डाले रहिस बे। जैसे दोना में डाले दाल ल बहे ल चालू हो जाए। अउ ऐसे बहे कि ओमा तोर पूरा खानदान बह जातिस बे, दिमाग खराब करत हस। दे तो रहिस ना। अच्छा, अउ तोर घर के भात? साले आलू ले ज्यादा तोर घर के भात ला चाबे। ओमा कोनो मुटका बना के कोनो ल मार देतिस ना, त ओकर मुड़ कान फूट जातिस। अच्छा, त तो ले रहे मरो जियो ल खाहूं कहिके अत्ता बड़ थारी में। अबे तोर घर के खाना अच्छा होही करके, तोर घर के जीव जंतु के मारे नी बांचे करके ले डार रहे हूं सब ला। त तुंहर घर चौथिया आय रहेन त कौन सा फाइव स्टार वाला होटल वाला खाना बनाय रहे हो तेमे? हमर घर तो मटन खवाइस कम से कम, तुंहर घर दार अउ आलू बस में खवाय हो। भारी बात करत हस। चुपचाप रहिबे तेहा। काबर चुपचाप रहूं, काबर चुपचाप रहूं? हमू तो सोचे रहेन चौथिया जाबो त मस्त साग भात मिलही करके, लेकिन नहीं, सोझे पोझरो पोझरो खवा देव। कभू ददा पुरखा म रांधे हो भात साग? साले बहुत बोलथस, चल निकल बे ते मोर घर ले। साले भात साग के बात करत हे, तोर बाबू तोला रोटी बनाए बर सिखोए बे? साले जलहा जलहा रांध देथस, खवाथस उचला। अउ तोर दाई, तोर दाई बर्तन मांजे सिखोए कि नहीं बे तोला? साले पूरा करिया करिया दिखत रथे, तीच मन में परोस देथस। त तोर बहिनी मन कौन सा कमेलिन हरे? झाड़ू लगाथन कथे, एती पूरा कचरा माढ़ेच रथे जमीन में। साले बहुत जबान लड़ाए सीख गेस। चल बे निकल, अब्बे निकल घर ले। नहीं निकलंव जा, का करबे? मोर बाप ह तोर असन कोलिहा कुकुर संग शादी करवा दिस, एकर सेती पछतात हूं मैं ह। त ते कौन सा हूर परी अस बे, साले छुछू मुही के? अच्छा, पहले तो बड़ बात करस, प्यार करस, छू छू के, अउ अभी छुछू मुही हो गेंव। ते खुद तो हरस कोलिहा कुकुर, अउ दूसर मन ल घलो अपन असन समझथा। साले मारहूं थपरा म त दाढ़ी लड़ा जाही बे अब। अरे ते का मोला मारबे, मैं तोला बतात हंव। अरे, अरे, पूरा बाल चिथा जाही। अरे, अरे, नहीं बाबू, का लड़ाई झगड़ा, कुछ नहीं रखे वो। चल अंदर में प्यार करबो, नहीं? चल। अच्छा, अउ करबे झगड़ा, अउ करबे? नहीं बाबू, ये तो प्यार है वो, झगड़ा थोड़ी है, प्यार करत हे गा। अच्छा, ठीक है, ठीक है, भारी, लेकिन ज्यादा फेंक मत। फेंकत नहीं हो वो, सही कहा तुम। ले चल, अंदर में चल जाथन वो, अब खाना वाना खाबो। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन ला वीडियो कैसे लागिस, तेला कमेंट में बताओ। अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भूलू। अउ वीडियो ला लाइक करे बर झन भुलाहू गा संगवारी हो। सारा करिया, तहूं कुछ बोल ना बे। बोलथंव ना बे, ते काबर टेंशन लेथस? संगवारी हो, वीडियो के नीचे में कमेंट कर दहा, जे जे कमेंट करही नेक्स्ट वीडियो में ओकर नाम ले जाही वीडियो में। बाय संगवारी हो।